तो गुरु लोग, कैसे हो आप मन? देखो यार, कल शाम के ही रिलीज होए हे अमलेश नागेश के नवा मूवी ले शुरू होगे मया के कहानी के ना मोशन पोस्टर, या कहे जाए तो फर्स्ट लुक। तो चलो एकर रिएक्शन वीडियो बनाथन, स्टार्ट करथन, चलो। श्री श्रावणी फिल्म प्रस्तुत सतीश जैन जी लेके आ रहे हैं 2023 की खूबसूरत फिल्म अमलेश नागेश, एल्सा घोष। ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे। निर्माता छोटे लाल, सतीश जैन जी निर्देशित। 5 मई से आपके नजदीकी सिनेमा घरों में। देखो यार, ये मूवी के मोशन पोस्टर तो बहुत ही जबरदस्त लागिस हावे। सतीश जैन के ना ओकर मूवी मन के ओकर टोन से ही कुछ अलग रथे, हट के रथे। ओकर जैसे निर्माता निर्देशक मैं छत्तीसगढ़ में देखे नहीं हावो। ओकर मूवी कुछ हट के रथे यार, जबरदस्त लगथे। अउ ऊपर से एमे ना अमलेश नागेश हावे। अउ का बताओं, बहुत ही जबरदस्त हावे। वैसे ये टीजर ह एवीएम गाना चैनल में रिलीज होए हावे, उतना अच्छा रिस्पॉन्स नहीं मिल पात हावे। अमलेश नागेश खुद अपन चैनल में रिलीज कर रहतिस ना, तभी तो लाखों व्यूज आ जाए रहतिस। लेकिन का करबे, ये चैनल उतना ज़्यादा कोई जानत नहीं, बहुत एक तरह से डेड चैनल हरे ये चैनल ह। तो चलो कोई बात नहीं, धीरे धीरे रीच ही अउ व्यू घलो कही अउ सब ला पता घलो चल जाही। मूवी बहुत अच्छा होने वाला है यार।